गूगल प्ले स्टोर माथे। थोरे फोन में मन आयो, मन जच्यो जणी गप इंस्टॉल कर लियो ऐप। म्हारे तो लोन लेणो, क्योंकि लोन वाला ज्यादा भी फ्रॉड ऐप है, उणरी एड तो घणी चले। डप लोन टेक दियो, प्ले स्टोर में ले लियो। हमें बो लियो, बाद में लोन कितोक मिलियो? ज्यादातर जका फ्रॉड रा चक्कर बणे है, जका ऐप हूँ फंसे लोग, 1000, 1500, 2000, 3000 रो हीज मामलो वे। लाख लाख, 10-10 लाख कोई बाप ही नी देवण। हमें बे 2-3 हजार, 5-10 हजार वास्ते उण ऐप ने डाउनलोड कर ले, ऐप रो लोन ले ले। लोन लियो बाद में उणरे ब्लैकमेलिंग रो प्रोसेस हरू वे। कीकर वे, जको पूरो बताऊं। ऐप इंस्टॉल कर लो, थे थोरी डिटेल पूरी भर लो एंड लोन ले लो। हमें थे वो ऐप इंस्टॉल करो, मोबाइल नंबर हूँ लॉगिन करो, साइन अप करो, उण टेम में वो आपरे गैलरी रो एक्सेस एंड कॉन्टैक्ट डिटेल रो एक्सेस वो ऐप मांग ले आपरे कन। एंड एक्चुअली खेल है जो अठूं ही हरू वे। हमें कीकर वे, जको बताऊं। हमें थोरे फोन रे मों सेंसिटिव डेटा है। हमें सेंसिटिव डेटा तो किने कोनी। हैंग रे बेटा, कई सेव करोड़ा है हिडन फाइलों में ने, मने हैंग ठा है। बे हिडन फाइलों में सेव करोड़ा जगह बे फोटो बे किया, हमज गवा लते। बे फोटो ही बे ऐप देखे। हमें थे पहला एक्सेस तो दे दी। हमें थे जे लोन नी भरो या भर दियो, ज्यादातर है कई भर दियो तो ही ब्लैकमेल करे। अने ज्यादातर वे 3-3 हजार लोन ले लियो, 2-3 हजार तो कई कर ले कंपनी। बे चाइनीज ऐप जिता भी है, कई तो गवर्नमेंट बैन कर दिया, लेकिन कई अद इंडियन में भी बण गा। बे अठे इंडिया में आगा, बस गा, कई रात पार्टनर घर पर सेट करन मामलो, बे ही लोगों ने शिकार बणावे। हमें वो कीकर बणावे? आपरे गैलरी में फोटो जिता भी है, बे ले ले, पाछो उणने न्यूड फोटो बणा दे। न्यूड मतलब थे हमज गा वेला, नागा फोटो बणा दे। हमें एड़ा बणा परा थोरे भाईसणों ने भेजे जणे केड़ो मामलो है। भाईसण देख दी के, ओ साहब, वो खाडो कठे खोदियो है, जणे इज्जत नीलाम वे। पछे इज्जत रे मारिया थे लोन रो ही भरो, बे कह ज्यों ज्यों करो। वो कहे 3000, 10,000 दे, जण थे दो। भळे कहे 5000 भळे दे, जण थे भळे दो। तो एड़ो दुख क्यों देखणो? हमें दुख नी देखणो है। यदि एड़ो कोई ऐप है, पहली बात उण माथूं लोन लो मती। हमें थोरे इतनी कति अर्जेंट हुई तो थे उण 3000 लोन लेवण वास्ते उण ऐप हूँ डाउनलोड कर फोन हैंग डिटेल दीनी। जे लो तो गैलरी रो फोन बुक रो एक्सेस मत दो। थे तो कॉन्टैक्ट डिटेल रो गैलरी रो पहला एक्सेस दो। के ले भाई, तू थारे जचे ज्यों कर, पछे दुखी वे। अर इण ऐपां वजह हूँ भारत में कई लोग आत्महत्या कर ली। क्यों? देखो, आदमी री सब इंपॉर्टेंट है इज्जत। वो इज्जत रे मारियो मारियो बापड़ो कोई करे कायो, तंग आवड़ो वे जण पर पाई खावे। वैसे तो नी खावणी चीजें, क्योंकि अनमोल जीवन है, पाछो नी मिले। थे मन मोचोड़ा काल बड़ा हमारा पास क्यों? बाप खेती तक। इण वास्ते एड़ा जिता भी ऐप है, जका थे लोन लियो है या लेवण री कोशिश करो, कई ठा नी हो, क्योंकि नया नया फोन आवे नी जण होर उपड़े के मैं लोन ले ले, मने इतो लोन दे दियो। ऐसा नहीं करना है। यदि आप लोन लेणो भी वे तो नियर बाई बैंक में तो पहली बात तो कोनी लेणो लोन, बिने जरूरत कोनी लेणो, कर्जो बिने मतलब रो करणो नी। इण वास्ते एड़ो कोई ऐप है, भले iOS माथे वो या प्ले स्टोर माथे वो, ज्यादातर शिकार होया करे एंड्रॉइड रा, एड रे माध्यम हूँ डायरेक्ट ऐप डाउनलोड हो जाया करे, APK download हो जावे, एन पछे बे शिकार बणे। तो यो सब और वास्ते मारो ओ कहणो है कि कोई भी एड़ो ऐप है, डाउनलोड अपन करणो नी चाहिए, एन एड़ा लोन लेणा नी चाहिए। हमें कई तो कहे, मैं तो लाया, भलाई तू कई कहे, मैं तो लाया, चाहे कई। और वीडियो